जो थप्पड़ के किस्सा बतावत हव, सच में बहुत ज्यादा थप्पड़ खाए हंव मैं पूरा फिल्म भर में। सही बात ये है कि सतीश जी मोला विलन बनाए। विलन नहीं रहेंव मैं, अच्छा वाला हीरो टाइप के दिखत रहेंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर फिर से एक नए वीडियो में। अउ आज मैं हूँ संगवारी हो रायपुर के गढ़ कलेवा। अउ 4 जुलाई के संगवारी हो नवा फिल्म अवैया है मैं राजा तय मोर रानी, तेकर ओपन मीटअप रखे है। त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो। यहाँ जम्मो कलाकार अउ प्रोड्यूसर मन आने वाला है, त आप मन ला दिखाथों, त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। अउ यहाँ संगवारी हो सीजी मूवी मैं राजा तय मोर रानी के ओपन मीटअप रखे है, त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। मोहन सुंदरानी जी के आगमन हो चुके हैं। मीटअप प्रोग्राम में आप सबके स्वागत है। संगवारी हो, हमन इंतजार करत हन जम्मो कलाकार अउ सिंगर मन के, जैसे कि आप मन देख सकत हो। हमारे साथ लाइव में ना वैभवी जुड़े हैं, तो एक बार मैं बुलाऊं, एक बार पास आ जाओ वैभवी स्टेज। वो बहुत मेहनत करके ये फिल्म ला बनाए हैं और हमन सब जन मेहनत करे हैं। और जैसे कि एकर प्रश्न रहिस हे कि मैं विलन कैसे कर लेथों, तो विलन करे में कोनो बहुत ज्यादा तकलीफ नहीं होय, है ना। हीरो करे में तकलीफ होथे, काबर कि अब वो हीरोइन रहिथे, ओला कहूँ गलती से यहाँ छुऊँ कि यहाँ छुऊँ, कहाँ छुऊँ, नहीं समझ में आय। अब विलन के का है, चल खींचना ही तो है मोला, तो मैं खींच के ले जाता हूँ। या ऐसे, मतलब सीधे सीधे बात कहत हों कि विलन करे में जितना मजा आथे ना, हीरो करे में नहीं आय। ओकर सबले बड़े रीजन है, मोला गाना ही नहीं गाना है, मोला एती ओती जाना नहीं, दू चार थपड़ा खाना है, अब फिर तैयार, निर्माता के आगू में हाथ लगाना है, वो पैसा दे देथे, अपन चल देथे। तो विलन करे में बहुत ज्यादा मजा आथे और दूसर विलन के पर एक्टिंग करे में बहुत मेहनत लगथे। मैं तो कहूँ कि छत्तीसगढ़ के जेन नवा नवा लोगन मन आना चाहत है हमारी इंडस्ट्री में, ओमन मेहनत करके आए। और वैसे सतीश भैया मोला दिख गए, सतीश भैया के स्वागत है हमारे छत्तीसगढ़ी फिल्म के, तो मतलब योद्धा। संगवारी हो, सतीश जैन के आगमन हो चुके हैं, जैसे कि आप मन देख सकत हो। इंडस्ट्री में जो छाए हुए हैं, वो सतीश भी हमारे साथ आते हैं। सतीश जैन जी की बहुत बहुत धन्यवाद। तौर पे है जो आज है, ये दो जो कोहिनूर दिखत है ना, म्यूजिक इंडस्ट्री के मोहन सुंदरानी जी, फिल्म इंडस्ट्री के बड़े सतीश जैन जी, सुंदरानी म्यूजिक जिन्होंने बनाया, मोहन सुंदरानी जी की तरफ से एक सम्मान। पूरी टीम एक साथ आ जाइए, निर्माता साहब, निर्देशक साहब, प्लीज पूरे आ जाइए, एक साथ आ जाइए, एक साथ अच्छा लगेगा। सतीश भैया को सम्मान पूरी टीम के तरफ से। अब मैं सतीश भैया के डिमांड में चाहूँ कि मोहन भैया ला सम्मान बर दे दो एक बार, सतीश भैया की तरफ से एक बार प्लीज। दीपक, जोरदार ताली। दीपक साहू जी एक स्टार नहीं, आज आइकॉन बन रहे हैं, युवा के सबसे फेवरेट जान बन रहे हैं। दीपक साहू जी के आगमन हो चुके हैं संगवारी हो, आप मन देख सकत हो। आ चुके हैं दीपक साहू जी, जिनकी मूवी अब 4 जुलाई को छत्तीसगढ़ में बड़े पर्दे में आ रहे हैं। एक बार जोरदार तालियों के साथ दीपक साहू जी का हम welcome करते हैं। एक बार जोरदार ताली, मोहन सुंदरानी जी। आदरणीय मंच, आज के मेरे छोटे भाई, सबको मालूम है ऑक्सीजन, मोहन सुंदरानी ऑक्सीजन से चालू करता है। और ऑक्सीजन बताओ कौन, नाम बताओ, सतीश जैन जी, हमारे इस फिल्म के निर्माता विजय सुंदरानी, छत्तीसगढ़ के सुपर स्टार, ओकर ऊपर छत्तीसगढ़ के नंबर 1 हीरो। मैं नहीं बोलत हों, आप मन बोलत हो, आपके तरफ से मैं आपके वकील बन के मैं बोलत हों, आपके जबान बोलत है। दीपक साहू जी, छोटी उम्र में, 20 साल की उम्र में खेले कूदे के टाइम फिल्म बनाओ, फिल्म बनाओ, 1.5 साल से फिल्म बनाओ करते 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 1.5 साल बीत गया। आखिर निखिल सुंदरानी ने फिल्म बना के कंप्लीट की। ओकर हमर बेटा ताली नहीं, फिल्म बजाओ हीरो के लिए, जिसने बेचारे ने बहुत मार खाया है। पता नहीं डायरेक्टर से दुश्मनी थी। मैं वही बोलूँ, विजय भैया या फिर डायरेक्टर से दुश्मनी थी। मैं बोलता हूँ, जब शूटिंग हो रही थी, मैं वहाँ था। हीरोइन बेचारी ने डर के, अब लड़की जात है, डायरेक्टर बोले, "एक थप्पड़ मारो," तो डर डर के ऐसी लगाई। "अरे नहीं," बोले, "सब बोगस लग रहा है।" ऐसा करके 10 बार रीटेक लिया। आखिर डायरेक्टर को गुस्सा आया, बोले, "अच्छा, क्या मजाक कर रही हो? जोर से मार और रियल मार।" तो बेचारी ने रियल मार दिया, तो बेचारा गाल हो गए, मैं आंसू बह गए, मैं मेरे बेटे को यार ऐसा मारा है मैं। खैर, ये मूवी 4 जुलाई को पता चलेगा। आप लोग जरूर काउंट कर कर मैसेज करना सुंदरानी के चैनल में कि दीपक भाई ने टोटल कितने थप्पड़ खाए हैं। प्लीज उसको जरूर ध्यान रखें। आइए, ज्यादा समय नहीं लेकर मैं स्पेशली जिनके छत्तीसगढ़ की मूवी को, छॉलीवुड को एक बड़े स्तर पे सिल्वर जुबली, 100 100, 3 तक साला हाउसफुल करा देना और ये बड़े निर्माता निर्देशक के तौर पे उभरते हुए हमारे लिए लाए हैं। मैं चाहूंगा एक बार सतीश जैन के लिए जोरदार ताली बजा दीजिए और मैं आमंत्रित करूं सर, आप प्लीज इस मूवी के लोगों के लिए कुछ अपने शब्द। ताली काकर बर बजाना है? हीरो बर, जे बहुत मार खाय हे पिक्चर में, तो एक बार जोरदार ताली हो जाए। तो ये छइहां भुइयां 2 में घलो जब्बर मार खाइस यार, जे पाय तेला मारिस यार, ओकर बर फिर एक बार ताली हो जाए यार, जोरदार यार। और छइहां भुइयां 3 में तो पहले ही सीन में मार खाइस यार भाई के हाथ यार, तो ओकरो बर एक ताली हो जाए यार। सर, आप लोग को पूरा दुश्मनी है दीपक भाई से लग रहा है। तो ये पिक्चर में मार खाने वाला एक और आदमी बैठे हैं। मोला मार खिला दे, मोर बर ताली बजी। हर पिक्चर में मार खाथे। एक लइका कर सीधे अगर पिक्चर नहीं देखे, कहाँ देखना है, फिर मार खाबे ते। बस शुरू नहीं, मैं प्यार दे, मैं कभी अपन पिक्चर बर आप मन ला नहीं कहे हूँ कि मोर करो, प्रमोशन करो, कभी नहीं कहे। लेकिन आज कहा था, एकर पिक्चर ला जम के प्रमोशन करो, एक बार मोर रिक्वेस्ट। चलो, धन्यवाद, thank you. Thank you so much sir. एक बार सतीश जैन जी के लिए जोरदार ताली, एक बार जोरदार ताली, प्रफुल्ल भैया। सबला जय जोहार। ला दिन ओकर सेती मैं आगे बढ़े हूँ। और विलन के काम, सही बात ये है कि सतीश जी मोला विलन बनाए। विलन नहीं रहे हूँ मैं, अच्छा वाला हीरो टाइप के दिखत रहे हूँ। 10-12 गाना भी कर चुके रहे हूँ। गुंडा बनाया। मया नहीं होतिस तो पुष्पेंद्र भी नहीं होते। काबर कि ये सही बात है कि कभू कभू कोनो फिल्म ऐसे होथे जेन आप ला बता देथे कि हाँ, अब भविष्य आपके कोन कोती जाही। बहुत कोशिश करें निर्देशन के, करे हुए फिल्म, लेकिन सतीश भैया हर बार मोला हिट करा देथे कहूँ ना कहूँ ले लाके, चाहे वो हंस झन पगली हो और ये फिल्म हो, अभी छइयां भुइयां 2 में फिर एक मंत्री कैरेक्टर में हिट करा दी। तो ऐसे बहुत सारे होए। और सबले बड़े बात है कि तीन चार झन ये नवा नवा सकलाए है, बंटी है, निखिल है, विजय भाई, विजय भाई से तो पुराना मतलब दोस्ती यारी है, लेकिन फिल्म में इस तरह से। और सबसे बड़ी चीज है हमारा दीपक, दीपक साहू वो ब्रिलियंट एक्टर हो गया है। मेरे को जो लगता है, एक सतीश भैया ने पैदा किया था अनुज शर्मा, जो बहुत बड़ी जगह गया। बिल्कुल सर। और दीपक साहू भी वही रेटिंग पे, वही तरीके से और वही शेर की चाल चल रहा है, इसीलिए हर बार चुन के अपना काम करता है। तो आप लोग, सब लोग 4 तारीख को जरूर देखो हमारी फिल्म दीपक राजा अल्सा ओकर रानी, ये फिल्म ला जरूर देखो। धन्यवाद। क्या बात है। हमारे छत्तीसगढ़ की एक आन बान शान बनने वाले हैं दीपक साहू जी को यहाँ पे आमंत्रित करेंगे, बस जोरदार ताली। दीपक भाई, पहले तो उनके लिए कुछ। नहीं, सबसे पहले नमस्कार, जोहार, राम राम आप सबो झन ला। अउ मोर बड़े आदरणीय मन बैठे हे, मोर दादा सतीश सर। सतीश सर तो खैर ज़्यादा कुछ नहीं बोलिस मोर बारे में स्टेज में, पर्सनली बहुत कुछ बोल लेथे, लेकिन सर के बारे में कुछ बोलना मतलब खतम हो चुके हे वर्ड्स ओकर बर। छइयां भुइयां 2 से आप मन मोला देखत हो, लेकिन छइयां भुइयां पार्ट 1 से आप मन देखत हो का करते हुए आत हे। विजय भैया हे, इतना सुघर प्रोड्यूसर हे, कभी कोई चीज बर कभी रोक टोक नहीं करिस हे। इतना अच्छा स्टोरी लिखे रहिस हे, कहीं ना कहीं जब आप फिल्म ला देखहू तो आप ला पता चलही कि सतीश सर के परछाई नजर आही ये फिल्म में। सतीश सर जे हिसाब से फिल्म बनाथे, लिखथे, और सर के जो तरीका हे वो आप मतलब भूपेंद्र भी अपन आप में मतलब मॉडिफाई करके अपन स्टाइल में ऐसे पेश करे हे ना कि मतलब आप ला सच में मजा आने वाला हे फिल्म देख के। मैं सिर्फ बोले बर नहीं बोलत हूँ, आप ला वो छाया परछाई देखे बर जरूर मिलही। और रही बात हमर पुष्पेंद्र दादा के, हमेशा तारीफ करत रहिथे, काबर कि जो इंसान खुद तारीफ के लायक होथे ना, वो दूसर के तारीफ हमेशा करथे। दद्दा हमेशा हर चीज़ में सपोर्ट करथे, हमेशा, चाहे वो परफॉर्मेंस में हो, कोई जिंदगी के कोई दूसर चीज़ में हो, जनरल लाइफ में हो, दादा हमेशा सिखात रहिथे कि बेटा का करना है, किसे करना है। तो धन्यवाद दद्दा हर चीज़ बर। हमर दूर रह के सतीश सर और मोहन दादा के जो आशीर्वाद मिले फिल्म ला, तो फिल्म काफ़ी अच्छा बने हे। ट्रेलर आप मन जरूर देखे हो कि कतना जो थप्पड़ के किस्सा बतावत हे। हाँ, सच में बहुत सारा थप्पड़ खाए हूँ मैं पूरा फिल्म भर में। तो वो थप्पड़ काबर मारथे एल्सा, का दिक्कत का हे इतना अच्छा लड़का से ओला, वो चीज़ आप फिल्म जरूर देखो, फिल्म देखो तो पता चलही। तो 4 जुलाई को आप सब मीडिया वाला मन ला, आप सब जनता ला, बड़े मन ला, बुजुर्ग मन ला, बहिनी मन ला, फ्रेंड मन ला, भाई मन ला, सब कोई ला झारा झारा न्योता हे। 4 जुलाई को आप सब पधारो और फिल्म ला आशीर्वाद दो और ओकर बाद अपन रिव्यू जरूर रखना कि कैसे लगिस, का लगिस हे। भूपेंद्र भैया के पहला प्रयास हे, लेकिन वो पहला आप ला बहुत पावरफुल प्रयास लगही, ये मैं आपसे गारंटी कर सकत हूँ। जय जोहार।